चोरी के मामला आइस आघू, सात फर्म के खिलाफ करे गइस अपराध दर्ज। मामला म 68 करोड़ रुपया के जीएसटी के चोरी के होइस खुलासा। माल के वास्तविक आपूर्ति करे बिना लेवत रहिन इनपुट क्रेडिट। दंतेवाड़ा दौरा म पहुंचे नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल राज्य सरकार ऊपर पुलिस जवान मन ल लेके करिस कटाक्ष। कहिस, पुलिस जवान मन ल 3 साल ले जूता नइ दे पावत हे कांग्रेस सरकार। फटे जूता म ड्यूटी करत हे जवान। मंत्री लखमा के चंगू मंगू वाला बयान ऊपर गरमाइस सियासत। पूर्व मंत्री केदार कश्यप पलटवार करत कहिस, प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के दौरा ले डर गे हे कांग्रेस। एखर ले लखमा से करवात हे उल जुलूल बयानबाजी। बीजापुर नारायणपुर जिला के सात गांव म फैले बीमारी ले 39 लोगन के होइस मौत। इलाका के ग्रामीण खुद करिन दावा, इलाज के अभाव म पाछू 5 महीना म एकाएक ग्रामीण मन तोड़िन दम। अब भी 50 से ज्यादा ग्रामीण हे बीमार, झाड़ फूंक के सहारा चलत हे जिंदगी। कोंडागांव धनोरा थाना क्षेत्र के आंचलापारा म धर्मांतरण करइया परिवार के मृतक के शव घर के बाड़ी म दफनाए ले होइस बवाल। ग्रामीण कहिन, इहां देवी देवता के हे वास, दफन शव बाहिर निकालय परिजन। राजनांदगांव डोंगरगढ़ इलाका के चिचोला थाना क्षेत्र म सुनसान घर देख पीड़िता ल अकेल्ला पाके जबरदस्ती दुष्कर्म करइया आरोपी सुरेश ल दर्राबंधा गांव ले पुलिस करिस गिरफ्तार। बलौदाबाजार सिमगा दामाखेड़ा म श्री धनी धर्मदास साहेब जी के प्रकट उत्सव कार्यक्रम म संस्कृति विभाग द्वारा जारी 10 लाख के गबन मामला म फरार आरोपी दामाखेड़ा सरपंच पूर्णिमा, सरपंच पति पूरन देवांगन, सचिव राजू देवांगन ल पुलिस करिस गिरफ्तार। दुर्ग के उतई म आयोजित नसबंदी कैंप म नसबंदी करे के बाद एक महिला के तबीयत होइस खराब। जिला अस्पताल म इलाज के दौरान महिला ह तोड़िस दम। नसबंदी करत बेरा डॉक्टर के लापरवाही ले पत्नी के मौत होए के पति ह लगाइस आरोप। कोरबा करतला विकासखंड के बड़वार गांव म सांप के काटे ले एक व्यक्ति के होइस मौत। एखर पहिली परिजन बेहतर स्थिति म पहुंचाइस करतला के अस्पताल। समय म एम्बुलेंस अउ सिलेंडर नइ मिले के परिजन लगाइन आरोप।